साचो सतराम सच सतराम समझायो। नाकारी या मनफी सोच या वीचारन के अंदर में ना अचणियो, छाकाणि त उहे हर्ष व उल्लास यानी खुशियुनि जो खात्मो करे मनोबल या हौसलो किराए विझंदा आहिनि। सोनी सचे साईं दर इहा ई अरदास त अहिड़ी सुमत व रहमत ॾे जो कॾहिं बि हौसलो न विञायूं। साचो सतराम, साचो सतराम, साचो